पेरूलाल, अपना दिवाली बोनस लेने के लिए आगे आए। काओ सेठ जी, थी मने एक बात बताओ, थाने यो सोन पापड़ी रो डाबो देता हरम आई री है कि नी आई री है? अरे यार भेरू, अणी में हरम री कई बात है, यो तो दिवाली रो बोनस है। सेठ जी, थारे कंपनी में मने काम करता करता आज 5 साल वे गया और थी मने बोनस में एक सोन पापड़ी रो डाबो देन भोळाई रा हो। थारी कंपनी रे वाते मी तन मन जीव जोखीन काम कर रहा हूँ। पूरो साल दिवाली रो इंतजार रेवे कि दिवाली आवेला तो सेठ जी 1100-2100 रुपया तो बोनस में देला ही देला। और थी मने हर साल री तरह डालडा घी में वणी लगी सोन पापड़ी देन वेंडा वणाई दो। अरे यार भेरू, आपरे कंपनी में बोनस में रिपा देवा रो और गिफ्ट देवा रो रिवाज तो है ही नी। आपणी कंपनी जदी हूँ चालू कीधी है, बदी हूँ बोनस में सोन पापड़ी दे रहा वा। और मूं यूं नी सही रो हूँ कि यो रिवाज टूटे। देखो सेठ जी, एक तो थी 3 साल हूँ सैलरी नी बढ़ाई रहा हो और बोनस में सोन पापड़ी रो डाबो देन गेले करी रहा हो। थाणी कंपनी करता तो मुर्गा छाप कंपनी बढ़िया है। जणी बोनस में 5100 रुपया और देसी घी री काजू कतली रो 1 किला रो पैकेट दीदो। देखो मांगू और भेरू, आपणी कंपनी 4-5 साल भारी लॉस में चाल री है, फिर भी मारो दिल अतरो बड़ो है, ब्याज पे उधारा पिया लईन थाने बोनस में सोन पापड़ी रो डब्बो दे रूं। सोन पापड़ी रो डाबो देन सेठ जी थी मने कई न्याल नी कर रहा हो। अणी बार सेठ जी 5100 रुपया और 1 किलो काजू कतली बोनस में सावेला। भेरू, वेंडी बात मती कर, आदमी सब भड़की जाला, थारे वाते स्पेशल गिफ्ट पड़्यो ऑफिस में। हाँ हाँ सेठ जी, मूं थारे स्पेशल गिफ्ट रे साळे भी नी लागू। 5100 रुपया बोनस में नी मिल्या तो काल कोई भी नौकरी नी आवेला। हाँ, हाँ, बिल्कुल नी आएगी नौकरी। भेरू, अणी बार सोन पापड़ी रो डब्बो ले लो, अगली बार विचार करांगा। मैनेजर साहब, थाणी कंपनी री छाप नी लागी री है, मुर्गा छाप री कंपनी नौकरी रे वाते दरवाजा खोल्या है। सेठ जी, रिपा नी वे तो मारे कड़ू ले देजो काजू कतली रा 500 रुपया। अरे भेरू, मारी बात तो हुण, नाराज मती वे यार। 5100 रुपया बोनस रा वे तो फोन कर दीजो, बाकी नवरी बात करो मती। इकी बाई ने, यो तो लफड़ो वे गयो यार।